रतन ये मानुष तन, अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना, कुछ ऐसी करनी ना हो चले, फिर पाछे पड़े पछताना। मंजिल सबकी एक है, भले राह हो जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होय बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। हरि ओम, हरि ओम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय, गुण गावौं सिया राम के, हनुमत हो सहाय। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब भक्तन की जय, आयोजक परिवार की जय। संस्कार धानी ग्राम संभर के चंदन माटी ला नमन करत सबले पहिली हृदय ले आभारी हन। ये कार्यक्रम ला तन मन धन दे करके सजइया जम्मो आयोजक भैया मन के, जिकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबो के बीच पहिली खेप आके दर्शन करे के अवसर मिलिन। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्रजन, गुरुजन और अपन मेहनत पसीना के कमाई ला दान के रूप में लुटाने वाला समस्त दान दाता मन ला मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम। आवव सुंदरकांड दोहा क्रमांक 42 के 7वां नंबर के पंक्ति आप सबके बीच रखे के आदेश आयोजक परिवार की ओर से होय, जेकर मैं पहिली वाचन कर दों। भेद हमार लेन सठ आवा, राखी बांधी मोहि अस भावा। भेद हमार लेन सठ आवा, राखी बांधी मोहि अस चौपाई में विभीषण जब भगवान राम से मिले बर गिन शरणागति के भाव लेके, तो रामादल के जतेक अकन पहरादार रिहिस, सैनिक रिहिस, सुरक्षा गार्ड रिहिस, जेमे सुग्रीव महाराज, विभीषण ला दुरिया म रोक दे हे अउ सब बेंदरा मन ला किहिस, "तुमन एला घेर के राखो, भागे मत।" अउ रावण के भाई हा राम जी तोर सन मिले बर आहे, त वो काबर आहे? त भेद हमार लेन सठ आवा, हमर मन के भेद ले बर आहे। मोर मन कथे के एला बांध के रखा जाए। ये सुग्रीव हा राम जी ला कहाथे, ये मोर बांटा के पंक्ति ए। आवा, हमर तुंहर जीवन के लायक कुछ सूत्र के तलाश करन और प्रस्तुत दोहा ला, चौपाई ला विस्तार देवन। ओकर पहिली भगवान सीताराम जी के पौरी में जे भाव लेकर के विभीषण आज राम के शरण में गे हे, चलो जूर मिल के हऊ मन जावन राम जी के शरण वंदना के संग। ओकर पहिली में निवेदन करों, बहिनी हो, चहल कदमी ज्यादा होथे, तो आप सबसे निवेदन हे, आप सब जतका मन लगा के सुनहू, कहइया ओतकी मन लगा के कथे, ओतक दूर ले हऊ मन आहन वो, अब फोकट के नी आहन, पैसा दे हो तब आहन, त पैसा दे हो तेकर पुरतन सुन लो, ऐसे कहात हव, कहीं नहीं कहात हव। तो चलो टावर में आ जाओ, टावर में नहीं रहबे तहन बात ह बने नहीं होय वो। हम बहुत अकन बहिनी मन ला देखे, रही रही छत में चढ़त रथे, काबर टावर नहीं हे गा कथे। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा कहे बर तुंहर मन के मोला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी सन बात करबे त सबसे पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। बिना बैलेंस डरवाए बटन ल मसकबे त आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल सीताराम भगवान की जय। बंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के बोलो गौरी शंकर भगवान की जय। बहुत अकन बहिनी मन मने मन में सोचत रथे, "एकर गांव के नाव गुदगुदा हे या, त कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी।" सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा वाली बात हे। आवा, आप सबला हृदय ले प्रणाम करत, भूल चूक ला क्षमा याचना कहत, भारत के धरती में आज से 600 वर्ष पहिली एक महान संत के जन्म होइन, जेला गोस्वामी तुलसीदास कथे। सनातन धर्मी मन के एक अइसन गौरव, बाबा तुलसी नी रतिन ते शायद हमन एकर नी रतेन। जे तुलसी हमर सनातन धर्मी भाई मन जे भटकत रहय, कोनो राम के नाम में, कृष्ण के नाम में, शिव के नाम में, दुर्गा के नाम में लड़ लड़ के मरत रहय कि मोर शिव बड़े, मोर विष्णु बड़े, मोर दुर्गा बड़े। अइसन भटकत प्राणी मन ला एक नया चेतना देवइया भारत के गौरव बाबा तुलसी के चरण में पंक्ति समर्पित करत मैं कथा प्रसंग के यात्रा करहूं। बाबा तुलसी जे हमर समाज बर अउ आप हम सब बर देहे, ओकर मर के भी ऋण नइ चुकाए जा सके। सोचो, जे समय ये ग्रंथ के निर्माण होइस बहिनी हो, मुगल मन के शासन रहय, हमर देश के मंदिर देवाला मन ला तोड़े जात रहिसे। ये तो बाह्य पीड़ा हे, आंतरिक पीड़ा हमरे सनातन धर्मी भाई मन राम कृष्ण के नाम में लड़त रहय, गांव-गांव में खून खराबा होत रहय। अइसना समय में सनातन धर्म के ध्वजा ला शिखर की ओर ले जइया। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। सावन शुक्ल सप्तमी के दिन एक अइसन गौरव के जन्म होइन, जेल दुनिया अमंगलकारी किहिन। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए, बहती हुई नौका के पतवार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। था डूब रहा भारत इस्लाम सिंधु में, जब डूब रहा भारत इस्लाम सिंधु में, बनकर महान माझी पतवार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। भारत के बेटियों की थी लाज लुट रही, जब भारत के बेटियों की थी लाज लुट रही, करने को द्रौपदी का उपकार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। सुनकर रुदन हमारा निज धर्म के लिए, सुनकर रुदन हमारा निज धर्म के लिए, लेकर महेश मानस उपहार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। तुमसे उऋण न होगा तुलसी कभी भी भारत, तुमसे उऋण न होगा तुलसी कभी भी भारत, हिंदुत्व के गले के तुम हार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। बोलो गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। ये तुलसी के ही लेखनी हे, ये तुलसी के ही मानस के देन हे कि आज भारत चंद्रयान 3 पहुंचने वाला हे। ये मानस ही वो देन हे सज्जनों, विश्व के वैज्ञानिक मन जतका शोध करे हे, ओकर संबंध ह भारत के ग्रंथ से हे। कोन बतातिस हमला कि कोनो पुष्पक विमान रहय जे आकाश में उड़ाय कहिके, तब तो जहाज बनिस ना। कोन बताय कि समुद्र के बीच में रहय लंका, जे वाटरप्रूफ बन के आज दुनिया में घड़ी आदि आदि बिकत हे। आज भी दुनिया में जतका आविष्कार हे, ओकर देन आय भारत के धर्म ग्रंथ हा। आवा, अइसन भारत ला आध्यात्मिक गुरु के रूप में स्थापित करइया, अध्यात्म जीवन ला सुदृढ़ बनइया बाबा तुलसी ल प्रणाम करत ओकर पंक्ति की ओर चलन। सुंदरकांड दोहा क्रमांक 42 के नीचे, भेद हमार लेन सठ आवा, राखी बांधी मोहि अस भावा। सज्जनों, शाब्दिक अर्थ आपके बीच रख दिए गए हे। आवा, मैं भूमिका के रूप में कुछ बात आपके बीच कहंव। दाई हो, दुनिया के एक नियम हे, पानी हा जब भी बोहाही, त समुद्र डहन बोहाथे। दिया के लौ हा जब भी बरही, त वो सूर्य के आकाश की ओर ही उठथे। अब आप ला यकीन नइ आत होही त मोमबत्ती ल बार के उल्टा कर दो, तभो जब भी ओकर अंजोर उठही त ऊपर डहन उठही। काबर? पानी के उद्गम स्थान आय समुद्र हा, प्रकाश के उद्गम स्थान आय सूर्य हा, अउ हम सब के उद्गम स्थान आय ईश्वर अंश जीव अविनाशी। हम सब के यात्रा कहाँ होना चाहिए? तब किहिस ईश्वर डहन। लेकिन ईश्वर डहन जाय बर दू चीज बड़ा बाधक हे, पहला अहमता अउ दूसरा ममता। जब तक अहमता अउ ममता हे तेन ना टूटे, तब तक ईश्वर के शरण में जगह नहीं मिल सके। अउ जेकर प्रमाण आय विभीषण हा। प्रस्तुत प्रसंग ला विभीषण शरणागति के प्रसंग कथे, लेकिन शरणागति के पहिली जे तत्व हे, ओकर नाम हे बाधा तत्व। काबर मोर बांटा के जे प्रसंग हे, ओहा भेद वाला आय। ईश्वर अउ जीव के मिलन में बाधा वाला आय। त आवव, जब तक हो सके, पहिली हमर तुंहर यात्रा ईश्वर डहन हो, अउ ईश्वर डहन यात्रा कब होही, अउ ईश्वर से मिले में का का बाधा हे, जेकर चर्चा प्रस्तुत प्रसंग के माध्यम से करबो। एक कन पहिली प्रसंग ला गोठिया दों। अभी आप सब स्वयं प्रभा के कथा सुनत रहे हो। स्वयं प्रभा के माध्यम से बानरी समाज हे, तेन ह समुद्र किनारे पहुंचिस सीता जी ल खोजे बर। संपाति बतइस सीता कहाँ हे तेला। मैं देखहूँ तुम नाही, गिधहि दृष्टि अपार। बूड़ि भयउँ नत कर तेउँ, कछुक सहाय तुम्हार। संपाति बतइस, भैया, गिरी त्रिकूट में बसे वो लंका जिहाँ राज करे राजा रावण, दुनिया भर ला जीत के बड़ अत्याचार करे रावण, चारों मुड़ा सौ योजन सागर रखवार जिहाँ के बड़े बड़े, थर थर कांपे ऋषि मुनि देवता कर जोरे खड़े खड़े। ये 100 योजन सागर ला जे पार करही, 400 कोस लगभग 1200 किलोमीटर के पानी जे एके छलांग में नहाक देही एके सांस में, तेने ह माता सीता के दर्शन करही। जतका बानरी समाज रिहिन दक्षिण दिशा में जवइया सबो झन हक खागे। हनुमान जी महाराज के बल ला याद कराए गिन अउ हनुमान जी छलांग मारिन, लंका में प्रवेश करिस। त हनुमान जी का सीता च ला खोजे बर गे हे वो? आवव, मैं विभीषण शरणागति ला लेके कुछ बात आपके बीच रखों। विभीषण ला लंका ले निकालना भी हनुमान जी के उद्देश्य रिहिसे। काबर? जे समय सब बानर मन ला सकेले गिन, जाव अलग-अलग दिशा में किहिस, त उत्तर वाला मन चल दिन, पूर्व वाला मन चल दिन, पश्चिम वाला मन चल दिन, बारी रिहिन दक्षिण दिशा के। जिहाँ नल, नील, अंगद, हनुमान, जामवंत जइसे श्रेष्ठ मन के चयन होइस, सब जात रहय, सबले आखिरी में हनुमान जी प्रणाम करिस। सुरता रखू भैया, विभीषण के शरणागति कइसे होथे। सबसे आखिरी में हनुमान जी प्रणाम करथे, बाबा जी लिखथे, पाछे पवन तनय सिरुनावा। जइसे हनुमान जी प्रणाम करिस, भगवान राम हे तेन अंगूठी ल निकाल डरिस। कथे, हनुमान, मोला पक्का विश्वास हे, सीता के पता ल तिही लगाबे। हनुमान जी हाथ ला जोड़ के किहिस, प्रभु, जिस जन पर कृपा आपकी हो, वह जाकर लड़े रसातल तक। निर्भय है उसको भय न कहीं, उदयाचल से अस्ताचल तक। तोर कृपा हे त माता जी के पता महीं लगाहूं महाराज, मोला का करना हे? भगवान राम किहिस, कहू बल बिरह बेगि तुम आऊ। सीता ला मोर बल बताबे, मोर बिरह बताबे अउ जल्दी आबे। अउ ये अंगूठी ला निशानी के रूप में देखाबे। हनुमान जी किहिस, महाराज, ते कहत हस त माता के पता महीं लगाहूं, लेकिन अभी तक माता सीता ल एको बार देखे नइ हों, मैं चिन्हूं त कइसे चिन्हूं? जीवन के लक्ष्य अइसने पूरा होथे सज्जनों। जतका झन उत्तर, पूरब, पश्चिम में गे हे, कोनो सीता ल नइ जाने, ओ सीता ल खोजे ल गे हे। सीता के जतका झन पता लगाय ल गे हे, एको झन सीता कइसने हे तेल नइ पूछे हे। अब ओमन पता लगाही वो, ए तइसे होगे बहिनी। एक झन सियान दाई रोड में खड़े रहय, ओती ल फटफटी वाला आइस तेल हाथ मारिस, बिचारा ल दया लागिस, बइठा लिस। जइसे फटफटी में बइठिस, तहन ओ डोकरी हालर मिल बरोबर गोठियाय वो, एदे बागबाहरा ए, एदे संभर ए, अस गोठियाई गोठियाई सो चलइया कथे, ए दाई, मैं घर ले झगरा होके आत हों, मोर दिमाग खराब हे, चुप्पे बइठे रह। जेकर उतरना रही तेकर बता देबे। अतका ल सुनिस ते डोकरी लाइन गोल होय बरोबर चुप। आधा घंटा होगे नी गोठियाय गा। फटफटी वाला किहिस, ए दाई, ए सियान, कहाँ जाबे, कते कर उतरबे? त सब गांव ल बतात जात रहय। अब वो डोकरी कोन गांव जात रहय, तेला नी जाने। अब वो जनई कबे। सबको तू जाना, खुद को न जाना, ये जानना ही बड़ा राज मुश्किल। भाई मोर, निज आत्म की अनुभूति बिना आत्मानंद को क्या जाने। अनब्याही किताबें पढ़ पढ़ कर ससुराल की बातें क्या जाने। वेद पढ़ा, कुरान पढ़ा, सारा जीवन वेदांत पढ़ा, पर पढ़ने वाले आलिम को मुर्शिद की मेहर बिन क्या जाने। जेल जानना हे तेला नी जाने त का जाने गा। सब झन खोजे बर गे हो, सीता कइसने हे तेला नी जाने। हनुमान जी किहिस, महाराज, नानकुच फोटू हे, देख ले रहूं, सुरता आही खब ले। भगवान राम कथे, हमर बिहाव में कैमरा वाला मन नी रिहिस हनुमान, अउ कैमरा वाला मन ल मैं धन्यवाद देथों। बिहाव ल महाराज मन नी कराय, कैमरा वाला मन करवाथे। महाराज जइसे किहिस, हाँ बेरा होगे, चलो माला पहिनाव, कैमरा वाला कथे, रुक, अइसे थोड़ा साइड हो ना, हाँ, रेडी, ले अब पहिना, जानो मानो उही महाराज तइसे। त कैमरा वाला मन, हमर बिहाव म नी रिहिस हनुमान, मैं कहाँ के फोटू ल देखांव? त मैं माता जानकी ल कइसे चिन्हूं महाराज? तब भगवान राम सीता खोजे तीन ठन लच्छा बतइस। पहला, सीता जहां भी होही, ओकर चारों ओर प्रकाश रही। सीता के मुख में निरंतर राम नाम निकलत रही अउ सीता के चरण में कमल फूल के सुगंध रही। ये तीन लक्षण जेमे पा लेबे, जान लेबे, वो तीनों ह तोर लक्ष्य हे, वो तीनों तोर काम हे। सीता खोज एक बहाना हे, तीन लक्षण में तीन ठन कथा छुपे हे सज्जनों। सीता के चरण राम काज हे। दूसरा, विभीषण ला निकालना हे। काबर? भगवान राम ह कसम ला खा दे हे, निश्चरहीन करौं मही भुज उठाई पन किन, सकल मुनिन के आश्रमही जाहि जाहि सुख दिन। लेकिन राम जी हे ते विभीषण कर नी जा सके। काबर? तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। भगवान राम ला 14 साल वन में रहना हे, वो घर में नी जाना हे। अउ विभीषण लंका के कहाँ रथे? भवन एक पुनि दीख सुहावा। विभीषण भवन में रथे अउ राम जी भवन में नी जा सके। हनुमान ल इशारा म किहिस, हनुमान, मोर वहू काम कर देबे, विभीषण कर मैं नी जा सकूं, लेकिन विभीषण ल निकाल के मोर तक लाना तोर काम हे। त हनुमान जी ला एक अउ गुप्त मंत्रणा मिल चुके हे, विभीषण ल निकाल के लाना। अब विभीषण ल हनुमान जी कइसे निकाल के लाही? त आप सब सुने हो, जब मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहां तहां अग्नि जोधा, सब डहन ला खोजिस, सीता नी मिलिस। एक जगह दिखिस भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहां भिन्न बन अउ विभीषण। त हनुमान जी का करिस, विप्र के रूप बना के गिस, विभीषण उठिस, राम राम कहा। सुंदर एक दूसर से मुलाकात होइस। हनुमान हे तेन हा विभीषण ला, वो अपन ला एक दूसर के परिचय दिस, राम का सुनइस। विभीषण कथे, हनुमान, मोर इहाँ जिंदगी हे, तेहा दांत अउ जीभ बरोबर बीतत हे। मैं ह एक झन जीभ अउं, जतका कन लंका म राक्षस हे, ते मन ह दांत हे। अउ दांत ह कतका बेर जीभ ला रटाक ले जमा दिही, त कोई ठिकाना हे? मैं बिचारा बन के बइठे हंव। हनुमान जी किथे, अब विचार भर कर, बिचारा बने के जरूरत नइ हे, काबर मैं तोल लेगे बर आहूं। विभीषण कथे, मोला का भगवान अपन शरण में रख लिही? अरे यार, मैं बानर हों, तेला शरण में रखे हे, त तें त नइ रहस जी। वो तो तोला पाए बर ही मोल भेजे हे। विभीषण किहिस, मैं ओकर कर कइसे जा पाहूं? मैं ओकर कर कइसे जाहूं हनुमान? हनुमान किहिस, ओकर टेंशन तें मत ले, तोर टिकट ल मैं रिजर्वेशन करा दे रहूं। बेरा आही ततकी बेर। तो शुरुआत करों क्रिकेट वाला गीत से, और ये गीत आप सब ला समर्पित करत। आदमी बात बात में कहिथे, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी, ये जिंदगी का ठिकाना है यार। दू झन के ठिकाना च नहीं है बहिनी हो। एक चौंर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। पर दूनों के अंतर समझना। बोकरा कहाँ मरथे? देवतहा मन चौंर ल चबवाथे अउ परछी मारथे। जइसे बोकरा मरिन, भीतराव भीतराव के खोली में भीतरा देथे अउ डोकरा मर रथे खोली में। डोकरा गय कथे, भैया, अरे निकालो, निकालो कि परछी म निकाल देथे। ये तन ले प्राण छूटे के बाद बोकरा का कीमत नहीं है सज्जनों, ये नावा बात नो है। एकर कीमत कब तक है? जब तक एम सांस चलत तब तक। लेकिन आदमी अतक समझदार है। गांव कोई घटना होही तहां चार झन चौक में बैठ के गोठियाथे, अरे दाऊ बड़ा अच्छा आदमी रिहिस भाई, उटपुटांग बिचारा गय कथे, कालीच मिले रहेन, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रही गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नी छोड़े, परोसी डहन के मेड़ ल खखोले ल नी छोड़े। हमर बहिनी मन घलो कथे, सही म बहिनी सुने त बड़ दुख लागिस या। श्री देवी अउ हमन एके संग रखतान। बपरी उटपुटांग गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है, पानी भरे खोले। पर अतकीच कही कही के रही गेस मोर बहिनी, सास ला झगरा करे बर नी छोड़े, परोसिन के चारी करे बर नी छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर नहीं ये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नहीं ये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नहीं ये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमउआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आए, सब रोवत रोवत आए। जे लइका जन्म ले के बाद नहीं रोत रहा है, ते रोवाए जाथे, पर ये जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बताऊं, कुकुर पिला के आंखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आंखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नइ आहे बहिनी हो, ये मनखे पिला के आंखी कब उघरथे? ईमान से कई झन के उघरबे नइ करे। कार कहे जाथे, अभी आंखी नइ उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। हव जी, कुकुर पिला के आंखी 7 दिन में, बिलई पिला के आंखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात संघरा पड़थे, तब विभीषण बरोबर उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। कली काल में एक सहारा, कली काल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। ये जिंदगी एक क्रिकेट के खेल से कम नइ हे मोर भाई। पूरा दुनिया हे ते स्टेडियम हे, धरती सपाट पीछे जेमे ये तन बैटिंग करत हे। प्राण के भी स्टंप लगे हे, सांस के सीरीज ओवर मिले हे, डे नाइट दिन रात के मैच होत हे। समय मीडियम फास्ट बॉलिंग करत हे। धर्मराज एम्पायर, यमराज विकेट कीपर। दुनिया में जतका कन बीमारी हे, एड्स, पीलिया, कैंसर, कोरोना, एमन चारों मुड़ा बगरे हुए फील्डर हे। तन रूपी बैट्समैन ला कर्म रूपी बल्ला के द्वारा पुण्य के रन बनाना हे। रन बनाए चक्कर में बैट्समैन कैसे कैसे रन आउट होथे। सबसे पहली बॉल जैसे जाथे, बैट्समैन बॉल ला मारथे अउ दौड़थे ओ डहर रन बनाए बर। ओकर जाए के पहली जब बॉल स्टंप में छुआ देथे, तब कथे ये रन आउट हो गे। आज भी एती ओती आवत जावत कोनो तोर प्राण पखेड़ू उड़ गे त जान ले जिंदगी के क्रिकेट ला खेलत खेलत बाबू रन आउट हो गे। बैट्समैन कभी कभी बॉल अच्छा मारथे, बॉल ऊपर ऊपर जाथे, झोंका जाथे, कथे ओ हो, बाउंड्री लाइन में कैच आउट हो गे। आज भी देश के सीमा में मोर जवान भाई मन हमर मन के रक्षा करे के खातिर सीना में गोली खा लिस, जान लेना जिंदगी के क्रिकेट के बाउंड्री लाइन में कैच आउट हो गे। बैट्समैन कभी कभी अच्छा निकल के मारथे, बैट में बॉल नहीं परे, पीछू डहन ले विकेट कीपर छुआ देथे, बोले जाथे स्टंपिंग आउट हो गे। आज भी कोनो तोला आगू बढ़त देखिन, दुश्मनी में आके चाकू मार दिन, गोली मार दिस, ते जिंदगी के क्रिकेट में स्टंपिंग आउट हो गे। बैट्समैन कभू कभू मारत रथे, बैट में बॉल नहीं परे, अपने स्टंप ला मार डरथे, ओला बोले जाथे हिट विकेट। आज भी कई झन जीना पसंद नहीं हे, कोनो रेलवाही के पटरी में सूत के मरत, कोनो फांसी लगात हे। आत्महत्या कर लेना जिंदगी के क्रिकेट के हिट विकेट हो जाना हे, हार्ट अटैक आ जाना, सीधा सीधा एलबीडब्ल्यू आउट हो जाना हे। अतका कहे के पीछे मोर एक कारण हे भाई, जे बैट्समैन अच्छा रन नहीं बनाए, जेकर रन रेट डाउन हो गे त जान ले आगामी मैच में मौका नहीं मिले। ठीक अइसने मनखे के तन ला पाए, पुण्य के रन नहीं बनाए तो आगामी मौका मिलने वाला नहीं हे। तेकर सेती कहत हों, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए भैया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये पोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक येकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये पोल हे। बोलो सीताराम भगवान की जय। भेद हम, एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हों। हमन नान नान रहन वो, त हमर गांव में देखे हन, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नव जाए, गली में निकलना रहे, ते मन लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी ल बीमारी रहय, त गली म आना रहय, ते मन लउठी धर के निकले। 4-5 साल पहिली में गांव गांव में देखों, जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। मोला समझ नहीं आय, भगवान, एमन ला का बीमारी हो गे। तब बताइस, एमन बीमारी वाली नो हे, इही मन तो महिला कमांडो ए कहे। त एमन कइसे करथे लउठी धर के? वाह, पियइया मन ला समझाथे, सिसरी मारथे तेहा। त एमन जतका सिसरी मारे, त ओमन सैरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे, भूपेश सरकार नी लिखे, वह ब्रह्मा लिखे हे कथे वो। समझा समझा ते दंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठी। अब याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन सुरता करो बहिनी, गांव जाथो त कदे गाड़ी में बइठथो वो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह खतरा लिखाय रहय वो, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब कई जगह लिखाय रथे, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में जाय। गुरुजी खड़े कराइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। त बेटा 9 बजे के निकले निकले 11 बजे आवे, का करथस? तब बतइस, वाह, हम ओ कराथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त रोड के चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे दचाका। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलैया, बीमारी के लगे दचाका। टूट के नहीं ते बिखर जाही ये, टूट के नहीं ते बिखर जाही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। हे राजा राम तेरी आरती उतारूं, हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती उतारूं प्रभु जी तुझको मनाऊं। आरती उतारूं प्रभु जी तुझको। आरती उतारूं प्रभु जी तुझको मनाऊं। अवध बिहारी तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। कनक सिंहासन राज तिजोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री रामायण जी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। शुक सनकादि शेष अरु सारद। गावत वेद पुराण आदि जस। मुनि जन धन संतन को सरबस। युगल छवि को सदा निहारूं। हे राजा राम तेरी। गावत संतत शंभु भवानी। व्यास आदि कवि वर जी बखानी। कलि मल हरनी विषय रस फीकी। दलन रोग भव मूरि अमी की। आरती श्री भोले बाबा की। आरती श्री हनुमंत लला की। आरती श्री दुर्गे मैया की। आरती श्री बाबा तुलसी की। आरती सब देवी देवतन की। उन चरणों को सदा निहारूं। सबसे पहिली अपन अपन जगह में परिक्रमा कर लो। ॐ यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे। हाथ जोड़ के महाकाल भगवान से विनती करन, कहे मालिक, तोर कृपा ले आज के जीवन धन्य होगे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बोलो सीताराम भगवान की जय, समस्त देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। आप सब अपन अपन जगह में विराजमान हो जाव, आप सब तक आरती पहुंचाए जाही और आवव। समय कम हे तो हम ये कार्यक्रम ला पुनः गति देवन। चलो, आप सबसे मैं निवेदन करूं, एक बहुत प्यारा गीत की ओर आप ला ले जाऊं, फिर कथा प्रसंग के अंतिम सार की ओर चलबो। भैया मन के आदेश होय रहिसे, दाई ददा के कर ले सेवा। जे गीत 15-16 साल से पहिली के अलग-अलग धुन में, अलग-अलग राग में ये गीत ला सजा के आपके बीच लाए गे हे। आवव, आप सब ला समर्पित। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कभू तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के, जी नहीं पाबे दुबारा लहुट के। नहीं आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के, जी नहीं पाबे दुबारा लहुट के। नहीं आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। मरे म पीतर खवाए गा। आदमी की शकल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वो भी कर रहा है आदमी। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे, जियत हे माँ कपड़ा बिना तरसत हे, वा रे मयारू बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे, वा जी अक्कल वाला मोर भाई, मरे के बाद पितर खवाथस। पर का करबे, जवान बेटा गांव के सरपंच ला झगरा लड़थे। काबर? मोर दाई ददा बर निराश्रित नी लिखस। पगला, जेकर कोई आश्रित नी रहाय, सहारा नी रहाय, तेला निराश्रित कथे। सुरता कर, दाई छाती में लगा के तोला दूध ल पिया हे, गीला में सो के महतारी तोला सूखा में सुला हे, तोल पाए बर कदे कदे देवता में जल नी चढ़ा हे। बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे रे पागल, ओ माँ बाप बर निराश्रित खोजत हस। जवान बेटा मुस्कुरा के कथे, टार ना, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। हम दो हमारे दो, ये मोर फैमिली हे, मोर परिवार हे। पर एक चीज याद रखना मोर भाई, हम दो हमारे दो कहे से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली के स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला बने फैला के का निकलथे? F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you, father and mother, I love you। जिहाँ माँ बाप बर सच्चा प्रेम हे, तेकर नाम फैमिली हे। मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। आज जनम के देवैया माँ बाप ला रखे बर बेटा कर जगह कम पड़ गे। जे गौ माता में 33 कोटि देवी देवता के निवास हे, रखे बर जगह नहीं हे। आदमी शौक से रखथे कोन ला? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। बहुत अकन बहिनी मन सोचत घलो होही, ए गुदगुदा वाला ल कुकुर चाबे होही या, ते पाय कहाथे भोरहा मत रहो, मोला आज ले कुकुर नी चाबे हे। ए तइसे हो गे वो। एक झन लइका अपन दादी ल पूछे, "दादी, दादी, आज बरा रोटी रांधबे?" "हाँ बेटा, तोर बबा पितर आही।" लइका किहिस, "दाई, हम बबा ल आज ले देखे नइ हन, बबा सन हमू मिलबो, अई वो, अई वो।" अब का करे, "ले रे, तोर बबा करिया करिया रही, कौआ बन के आही," किहिस। लइका मान के डेरौठी म बइठे हे, 12 बजे तहान, "दाई, बबा आगे, बबा आगे।" मैं केहे रहेंव ना, फेर हमला समझ नइ आत हो, का होगे? मोला ये बता, बबा मन के झन रिहिस? कौआ ह चार ठन आहे, अइसने झन हो जाय। हमर बहिनी मन तीजा पोरा के उपास रथे, माटी के नदिया बइला में बढ़िया गुलाल लगाथे, अगरबत्ती घुमाथे अउ चीला खवाथे। कोन ला? माटी के नदिया बइला ला। बहिनी, सहीच के बइला बगल में सूखा कोटना कर बोम्बियात हे, ओ डहन नजरे नी जात हे, अइसने भर झन हो जाय। गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। जिया दाई पानी बिन तरस गे, पथरा में दूधी चढ़ाए गा। घर मा हे तोरे नागी देवी, भिंभोरा पूजे जाए गा। अब आँखी खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। अब आँखी खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। नहीं तो आवे दोबारा लहुट के, जी नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पाबे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के जी, नहीं पाबे दोबारा लहुट के। बोलो गौरी शंकर भगवान की जय। भेद हमार लेन सठ आवा। सुग्रीव किहिस, महाराज ते जानत नइ हस, ओ हमर मन के भेद ले बर आहे। कोन कहहीं कपीस, कोन ला कहाथे? सुनहु नर नहा। बेंदरा मन के राजा हा मनखे मन के राजा ल कहाथे किहिस। अर्थात ये राजनीति के दृष्टि से सोच महाराज, राजा के चार ठन नीति होथे, साम, दाम, दंड और भेद। भेद के मतलब होथे अलग करके राज करना। अंग्रेज मन जब हमर देश में आइन, तो का करिस? एक दूसर ला लड़ाइस अउ राज करिस। फूट डालो और राज करो, ये उनकर नीति रिहिस। यदि सामान्य भाषा में भेद के मतलब होथे रहस्य, कोई गुप्त बात, कोई छुपे हुए बात। यदि दुश्मन ह हमर मन के कोई रहस्य ला जान जही, त जान लेना हमर मन के हार निश्चित हे। राजनीति के दृष्टि से आप ला विचार करना चाहिए। कोन कहाथे बानर मन के राजा हा मनखे मन के राजा राम ला, राम ला। बाबा तुलसी के शब्द किहिन, भेद हमार लेन सठ आवा। ए बात ला कोन कहाथे? त सुग्रीव हा। वो सुग्रीव कोन ए? जे दुनिया भर के भेद लेवइया ए। आप सुरता करो भैया, सबसे पहिली जब सुग्रीव के कथा शुरू होइन, त वो भेदे से शुरू होहे, कदे कर ले। त भैया, किष्किंधा कांड के शुरुआत में भगवान राम अउ लक्ष्मण ला माता सबरी किहिस का, पंपासर जाहू रघुराई, तहाँ होइहें सुग्रीव मिताई। ऋषमुख पर्वत के तीर में गिस, सुग्रीव के नजर पड़ गे, दू झन राजकुमार आत रहे, तेला देखिस तहान, देख देख जल्दी बताना पवन सुत, भागे भागे के मन लागत हे ना। देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे अस लागत हे ना। भगवान के भेद ले बर भेजइया कोन ए? सुग्रीव ह। अउ हनुमान जी गिस त कइसे गिस? भेद ले बर भक्त चलिन। सुरता रखू भैया, भेष बदल के भक्त चलिन, भेद ले बर भगवान के, भेद लेवत भेद ह खुल गे, भेद लेवइया हनुमान के। भेद मिटे बिना मिलन नइ होवय भक्त अउ भगवान के। सच्चा प्रेम करके देख लो, कतका कृपालु मोर राम के। त भेद लेके पहिली बूता करइया सुग्रीव हरे, जे राम के भेद ले बर भेजे रिहिस हनुमान ला। तेकर सेती सज्जनों, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। जेकर मन में जइसने रथे, वइसने दिखथे वो। एक ठन तोता ह बड़ सुंदर बइठ के बिहनिया ले राम लखन जानकी, राम लखन जानकी कहत रहय वो। ओती ले एक झन महाराज गिस, "वाह रे तोता, बड़े बिहनिया राम लखन दशरथ, राम लखन दशरथ कहत हस।" महाराज किहिस, "वाह तोता, क्या मस्त राम लखन दशरथ कहत हस।" ओतकी बेर एक झन पहलवान आगे, वहू सुनिस तोता के आवाज ला। महाराज ला किहिस, "महाराज, ए तोता राम लखन दशरथ नइ कहत हे।" "त का कहत हे?" "दंड पेल कसरत, दंड पेल कसरत।" काबर ओ पहलवान हे। ओती ले एक झन साग सब्जी बेचइया आगे। का होगे जी? त महाराज कहे, "राम लखन दशरथ कहत तोता ह।" पहलवान किहिस, "दंड पेल कसरत कहत हे।" सब्जी वाला पूछिस, "ते बता भाई, का कहत हे?" त वो सब्जी वाला बताथे, "भैया मोर, ए महाराज, ए तोता ह ना तो राम लखन दशरथ कहत हे, ए पहलवान, ना तो ये तोता हर दंड पेल कसरत कहाथे, बल्कि मिर्चा, धनिया, अदरक कहाथे किहिस। काबर ओह सब्जी बेचइया हे। त जाकी रही भावना जैसी, सुग्रीव ह भेद लेवइया हे, तेकर सेती किहिस महाराज, भेद हमार लेन सठ आवा। ए हमर मन के भेद ले बर आहे महाराज। राम जी किहिस, त ओमा खतरा का हे सुग्रीव? का खतरा हे? तोर अउ मोर में कोई भेद हे? नइ हे महाराज। मोर अउ अंगद में भेद हे? नइ हे महाराज। त हमर मन में भेद नइ हे, डर्राय का बात हे? आप सुरता करो, भगवान शंकर ल किहिस महाराज, बिहाव कराहूं कि खाव कहि दे खब ले। अउ घर में कहीं रही त तो एको कन तो चिंता हे। भगवान शंकर किहिस, भाई मोर चिंता वो करे जेकर घर हो, हमर तो घरो नइ हे यार, का चिंता करना किहिस। त भेद के डर वोला होना चाहिए जिहां भेद हो, और जब भेद ही ना हो तो आवन दे। और एक चीज और सुग्रीव, मोर भेद कोई साधारण आदमी नी ले, मोर भेद लेवइया तो निश्चित ही कोई परम भागवत होथे। अब आप एकर प्रमाण देखना हे त सुरता कर। ते हनुमान ला भेजे रहे मोर भेद ले बर। हाँ, मोर भेद लिस तब मोला पता चलिस कि मोर भेद लेवइया कोई साधारण नो हे, बल्कि कोने? अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम दनुज बन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम। ये तो सकल गुण निधानम वानराणाम धीशम, मोर भगत हे। त मोर भेद ला यदि कोई ले सकथे, त मोर भगत ले सकथे। यदि मोर भेद ले बर, भेद हमार लेन सठ आवा। सुग्रीव किहिस, ते आहे, ते कोन हे महाराज? सठ हे, सठ। अउ मानस में एक जगह सठ कथे, एक झन मूर्ख कथे। अब आप ह दुनों में यदि एक झन ल खल कथे, ये तीनों में यदि अंतर खोजहू त एके चीज मिलही भैया, मूर्ख रथे ते कभू नी सुधरे, मूरख हृदय न चेत, जो गुरु मिले बिरंची सम। लेकिन सठ कइसे होथे? सठ सुधरही सत संगति पाई। तिही कहत हस ना, भेद हमार लेन सठ आवा। सुग्रीव, यदि मोर भेद ले बर सठ आय होही, त सठ सुधरही सत संगति पाई। ओ मोर संग में रही त सुधर जही, ये मोर वादा ए। काबर? मेकरे सेती जतका दसानन कुल के हे, तेमन मोर कुल में आके शामिल हो जाय, एकरे बर तो राम बने हों। अउ राम कोन ए? सज्जनों, राम अउ रावण में के अंतर हे? राम वो हरे जे हा पशु मन ला घलो श्रेष्ठ बना दे, अउ रावण वो हरे जे मारीच जइसे भगत ला पशु बना दे। तो राम वो हरे जे दानवता ला मानवता की ओर ले जाय, मानव ला देवत्व की ओर ले जाय। त जतका झन खराब हे, तेमन मोर शरण में तो आ जाय, ओकर बाद वो अपने अपन सुधर जही। अब आप ला प्रमाण देखना हे, त एकर बाद में रावण दूत भेजे रहिस, तेमन आय रहिस शुक अउ सारन मन। ओमन अतक प्रभावित हो गे कि ओमन रावण के जय बोले ल भुला के राम के गुण में प्रभावित होके राम के जय बोले ल धर ले रहिस हे। तो राम वो हरे सज्जनों, जेला मैथिली शरण गुप्त कथे राम, तुम्हारा चरित्र स्वयं एक काव्य है, कोई भी कवि बन जाए सहज संभाव्य है। आवा, आप सबके रुचि ला ध्यान में रखत मैं पुनः एक गीत की ओर आप सब ला ले चलों। बोल सीताराम भगवान की जय। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये हे बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। आज आदमी टेंशन के मारे आदमी होके आदमी नजर नइ आत हे यार। हाँ भाई, मैं प्रमाण देत हों, गाय ल देखना, गाय ला, गाय कतको भूख मरत रहय, पोटोर, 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 ओकर कर एक थारी मांस ला लेके मढ़ा दे, गाय मर जही, मांस ला नी खाय। शेर पोटोर पोटोर करत हे, कतको भूख मरत हे, ओकर कर एक बोझा घास ला लेके मढ़ा दे, शेर मर जही, घास नी खाय। गाय मांस नी खाय, शेर घास नी खाय। लेकिन वा रे मनखे, तोर मारे न घास बाँचत हे, न तोर मारे मांस बाँचत हे। का हम आदमी अन? त हमन कोन अन? रामचरित मानस के उत्तरकांड में एक ठन दोहा हे, रामचंद्र के भजन बिनु जो चह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषाण। दुनिया में चार प्रकार के जानवर कथे वो। पहला प्रकार के जानवर बिना गोड़ के, ओकर नाम हे मछरी। मछरी काबर जानवर हे? मछरी एकर सेती जानवर हे बहिनी हो, कि ओहा पानी के गंदगी ल साफ करत रथे। अब तुमन तो नल के नहोइया हो, बहुत झन ह, लेकिन तरिया जाथे ते मन ल पूछबे, वो थूकन नी पाए, मछरी लिप ले लील देथे। तब पानी गंदगी ल साफ करत, एकर सेती बिना गोड़ के जानवर हे मछरी ह। दूसरा के नाम हे कुकरी। कुकरी, हेन कथे का अंग्रेजी में। वो कोड़ कोड़ के, कोड़ कोड़ के वो साफ करत रथे, वो दू गोड़ वाला जानवर हे। तीसरा जानवर के नाम हे सूरा, वो चार गोड़ वाला हे। सूरा ल जानथो नहीं वो? बरहा नायडू। हाँ, त पहला जानवर मछरी पानी के साफ करइया हे, दूसरा जानवर दू गोड़िया कुकरी, वो कोड़ कोड़ के साफ करइया हे, तीसरा जानवर सूरा चार गोड़ वाला हे, घूम घूम के साफ करे। चौथा जानवर के नाम हे मनखे, आदमी। कोन हा? त आवा मैं उही डहन आप ला ले चलों। मछरी काबर जानवर हे? वो पानी ला गंदगी साफ करत हे। कुकरी काबर जानवर हे? वो कोड़ कोड़ के साफ करत हे। सूरा घूम घूम के साफ करत हे। अउ ये तीनों झक ला साफ कर देथे ते आदमी हा, ओकर सेती वो जानवर हे। हव जी, अब मैं निवेदन करना चाहूं सज्जनों, कोनो यदि पूछे कि का हम आदमी नोहन, त आदमी के केवल खोल पहिने हस। अउ कइसे? त सुरता करो, राजिम के मेला म सर्कस आ रिहिस बहिनी हो। भारी बड़ बैनर छपे रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, झूला, इतना टिकट बिकिन, हाउसफुल, टिकट बंद बेचना, अतका टिकट हाउसफुल। सर्कस शुरू होना रहय, उही दिन भालू मर गे। सर्कस वाला सोचिस, कहूं भालू नइ देखाहूं, त बैनर ल चीर दिही, काली बर देखइया नइ आही। त एक झन मोट डांट आदमी ल मनइस, भाई, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? ओ किहिस, कतका देबे? 500 ल दुहूं किहिस। त पहिली एडवांस देबे? हव किहिस। एडवांस ले डरिस। सर्कस शुरू होइस, बेंदरा देखइस, तोता देखइस, झूला देखइस, सब पारी रहय भालू के। तो लीला नाटक वाला मन पहिनाथे वो, त इसने वो आदमी ल भालू के ड्रेस ल पहिना दिस अउ पिंजरा म भर के ढकेलत ले गिस। निकाले के बेर किहिस, देख, ते इही कर निकलबे अउ तीन चार घांव घूमबे अउ खब ले पिंजरा म खुसर जबे, ओती ल हमन दूसरा निकाल देबो, कोनो नी जाने किहिस। जइसे पिंजरा ल ढिलिस, वो आदमी त पहिली ले एडवांस ले डरे रहय। अब जे एडवांस ले हे ते का एडवांस ले रिहिस होही ते समझ जाव। अस घुमई घूमे, ओमन इशारा करे, "खुसर ना खुसर।" वो देखबे नी करे, अस घुमई घुमत रहय, ओती ल बघवा ल ढील दिस हे, खुसरेच नइ हे वो। हव किहिस नी, भालू किहिस, अब मर जांव, कहां जांव? त पब्लिक मन रहय तेती भागत रहय। शेर रहय ते शेर कट्टा छेंकिस, उछल के ओला बोज दिस। कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे, ते 500 के भालू अस तेला। भालू किहिस, अब 500 के लालच में मर गेंव भगवान। शेर कहय, कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत हों, ते 500 के भालू अस तेला। डर्रा मत, महूं 1000 वाला बघवा हों किहिस। आज केवल अइसने आदमी के मुखौटा पहिने बइठे हन मोर भाई। काश के आदमी आदमी रतिन, काश के आदमी आदमी रतिन तो दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी के आबरू नइ लूटे जातिन। काश के आदमी आदमी रतिन, श्रद्धा जइसे कोनो बैटरी ला 35 कुटका काटे नी जातिन। काश के आदमी आदमी रतिन ते कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नी पड़तिन। काश के आदमी आदमी रतिन, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नी रतिन। काश के आदमी आदमी रतिन, गौ माता अनाथ नहीं होतिन। तब कहना पड़थे, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया में इंसान बन के जी ले। लगे हवय धुर्रा माटी जिनगी भर सकेले बर, लगे हवय धुर्रा माटी जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर, काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर। सूर कबीरा तुलसी, सूर कबीरा रस खान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी मुँह का देखाबे, जाबे जब ओकर दुआरी मुँह का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। भेद हमार लेन सठ आवा। सज्जनों, सुग्रीव हे ते जोर लगा दे रहिन कि राम से विभीषण मत मिल सके। काबर? एकर पीछे जे रहस्य हे वो ये हरे, सुग्रीव हे तेन विषयी जीव हे, और विषयी जीव हे तेन ह जब भी सोचही त विषय के बारे में सोचथे, अपन क्षेत्र के बारे में सोचथे। सुग्रीव ह भेद लेवइया हे, तेकर सेती लगिस कि यहू भेद ले बर आए होही। सुग्रीव पूछे गिस, "ते का चाहत हस सुग्रीव?" "मैं चाहत हंव महाराज, राखी बांधि मोहि अस भावा।" मोला लगथे कि एला बांध के रख देना चाहिए, ताकि वहुती मत जा सके अउ यहुती कहीं रहस्य ला झन जान सके। अतका सुनिस राम जी तो राम जी हे। का कथे? "सखा नीति तुम नीक बिचारी।" सखा ते सही बात कहत हस, सही नीति के बात ला कहत हस। संसार के राजनीति के चार गुण, साम दाम दंड भेद अलग तरह से चलथे, पर राम जी के नीति अलगे रथे भैया। अउ राम जी से बढ़ के कोई नहीं है कि नीति प्रीति परमारथ स्वारथ, को न राम सन जान जथारथ। राम के समान नीति के उपयोग कहाँ करना है, प्रीति के उपयोग कहाँ करना है, राम के समान और कोई दूसरा है ही नहीं, राम के अलावा कोई नहीं जान सके। राम जी किहिस कि सुग्रीव बने कहत हस, ते नीति के बात ला कहत हस, लेकिन ये संसार के नीति हे, पर राम के नीति दूसरा कथे। मम पन शरणागत भय हारी, मोर शरण में जे एक बार आ जथे, ओकर भय ह मिटा जथे। त जे मोर कर आ गे, ओकर भय मिट गे, त हमन ला काकर से भय हे गा? आदमी के भय कब मिटथे? जब वो तोर ऊपर पूर्ण रूप से विश्वास कर ले। भाई, आदमी ते ओकर ऊपर विश्वास नहीं करबे, तभे डर रही। लेकिन जे आदमी अपन आप ला समर्पित कर दे, त ओकर से अउ का भय? अब एकर परिणाम हे सज्जनों, कि इही सुग्रीव के रोके ले आज जे विभीषण ला मिलन नहीं देथे, त इही विभीषण आगे चल के सबसे बड़े भेद ला खोलिस। का के? रावण के नाभि में महाराज, नाभि कुंड पीयूष बस आके, नाथ जियत रावण बल ताके। रावण मरे के जे भेद रिहिस तेला विभीषण खोलथे। कब? जब राम जी अपन नीति के उपयोग करथे, मम शरणागत भय हारी, राम के शरण में जे चले जाए, ओकर भय मिट जथे। अब आप ला प्रमाण देखना हे तो जयंत प्रसंग ला सुरता कर लेना। जयंत अतका बड़ा अपराध करे रिहिसे कि ओकर बाप ओला नी रखिस गा। ओकर बाप ते ओकर बाप इंद्र ब्रह्मा के शरण में गिस, ब्रह्मधाम शिवपुर सब लोका। अउ परिणाम का होइस? काहू न बैठन कहा न वोही, राखी को सकई राम कर द्रोही। राम के द्रोही जान के कोनो बैठ कभिया नी मिलिस, लेकिन उही जयंत हा जब राम जी के शरण में गिस, त्राही त्राही कृपाल रघुराई, तो राम जी का करिस? एक नयन करि तजा भवानी, केवल एके ठन आँखी म ओकर काम ला चला लिस अउ अति कृपाल रघुनायक होय के प्रमाण दे दिस। मैं निवेदन करना चाहत सज्जनों, विभीषण हा चाहे भक्त बन के आय ते दुष्ट बन के आय, राम के शरण में जे आगे वो प्रमाण हे। अउ ये ते हरे, आप ला राम राज के बाद एक ठन कथा सुने बर मिलही कि कांटा म राम के गोड़ में गड़े रहय वो। राम के गोड़ में गड़े कांटा मन ला जब महात्मा मन चरण पखारिन, ते आंखी ले आंसू निकल गे कि राम, वन मार्ग में गड़े हुए कांटा तोर पांव में आज भी गड़े हे। प्रभु एला काबर नी निकाले? राम जी किहिस कि भैया, दुनिया के यात्रा अपन मंजिल की ओर रथे, दुनिया के यात्रा अपन मंजिल की ओर रथे, अउ जीव के यात्रा आय ईश्वर हा। अउ जे कांटा मोर गोड़ में आ गे हे, तेला मैं कइसे दुरिहा करों? त राम वो हरे, जे कांटा भी यदि शरण में आ जाए, तो ओला अपना लेथे। सज्जनों, बस ये पूरा प्रसंग से हम एक चीज सीखन बहिनी हो, हमर तुहर जीवन के अंतिम यात्रा राम ही आय। त हम सब राम के शरण में जावन, कइसे करके जावन? ममता ल छोड़ के। ममता ल छोड़ के जाए के मतलब हे, जतका तोर नाती ऊपर ममता हे, पति ऊपर ममता हे, पत्नी ऊपर ममता हे, वो सब ममता ल का करना हे? सबके ममता मुक्ता तागी बटोरी, मम पद मनहि बाँध बर डोरी। सब ममता सकेल ले, जतका ममता संसार से करथस, वो सब डोरी सकेल के डोर बना ले अउ राम के गोड़ में बांध दे, उही ममता हा। जो राशि इकट्ठा कर रहे हैं, निवेदन, उनसे कॉपी लाएं। उही ममता हा तोल भगत बना दिही। और आवव, हम सबके जीवन के परम सुख कहाँ हे? सुखी मीन जे नीर अगाधा। एक मछरी जब अगाध जल में जाथे, त अपन जीवन ल सुख मानथे। अइसने जे दिन हमर राम के शरण में चले जान, तभे जीवन के सुख हे। बस कुछ बात रथे जे हमला भगवान से दूर करथे, वो अहमता ममता ल मिटा के निर्मल मन बना करके भगवान के शरण में जान। काबर भगवान के घोषणा हे, शरणागत कहूँ जे तजही हित अनुहित अनुमानी, ते नर पावर पापमय, तिनहि बिलोकत हानि। कतको पापी से पापी आदमी मोर शरण में आ जाए, आवव राम के शरण में आप और हम सब अंतिम गीत के साथ चलन। नाती अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जिनगी कइसे सफल हो पाही गा। ये जीवन हम सबला काबर मिले हे? याद रख, उहां जाए के बाद सबला हिसाब देना पड़ही। ये दुनिया में सब हिसाब लेथे। का के? स्कूल जाथे त लइका के हिसाब महतारी लेथे, का खाए, का पिए, का पढ़े। मालिक नौकर से हिसाब लेथे, का काम होइस, का बांचे। सोचो, ये दुनिया में जतका झना हन, सब ला एक दिन हिसाब ही देना हे बहिनी हो। जब ये दुनिया छोड़ के जाबे, वो मालिक तोरो हिसाब लिही ना। आव, आव, माय डियर, कम here, बइठ बाबू। मनखे बन के गे रहे, 10, 20, 80, 90, 100 साल ले रहे, का का बूता करत जी? गुदगुदा वाला मन गे रिहिस रामायण में, सुने ल गे रहे, दू चार पइसा दान पुण्य करे। वो उही दिन तो बुधवार रिहिस, तहन थोक थोक हो गे रिहिस, तीर में नी ओधे महाराज। या बेटा जीवन में कभू राम नाम लेस नहीं, तब मालिक एक बात कही का, जो सुबह का नहीं, वो शाम का नहीं, जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं। अरे पागल, का कहि के भेजे रहे हों? विभीषण शरणागति, जीव शरणागति आय। हम सब ला भगवान काबर भेजे हे? का कहि के भेजे रहे हों? कामा तै भुला गेस, बड़ भागी हों कहि के मर गेस, नोहरहा तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिंदगानी में, जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। ना राम नाम लिन्हा, ये हिसाब उहां जाके मिलही। ना परमारथ किन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लिन्हा, न परमारथ किन्हा, न राम नाम लिन्हा, न परमारथ किन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बस तन ला तै चमकाए, एम सुघर सेंठ लगाए। भगवान से मिलना हे त तन ला नहीं, मन ला सजाव यार। हमन आज का करत हन? ए तन मिले काबर हे? तुंहर डहर नी देखे हों बहिनी हो। बहुत जगह जतका बड़ बड़ लइका मन के चुंदी ल देखथों मैं हा। जुआं हो गे हे थोड़े कहत वो, ओकर कटिन ला, कटिन। ए का कटिन ए रे बाबू, त कइसे दिखत हे, जानो मानो करा पानी खलखल ले धान ला झर्रा दे हे। बस एक कन थरहा असन ऊपर में बांचे रथे। ए का कटिन ए रे बाबू कबे तब बताथे कुकरा कटिन कहिके। जानो मानो ट्रैक्टर ह इही म गोल घूमथे तइसे अउ धरसा पर रथे। जींस के बारे म मत पूछ, कोनो कर ले गिर हपट के आहे तइसे माड़ी के ऊपर ऊपर दंदर जाए रथे। कनिहा ल देखबे ततका दूर बोच के रही, अउ वो बोचकू रेंगत रेंगत दबा दबा तोर कनिहा ला दबा। अउ जादा होही त अंगरी ले अइसे टांगथे, फूलमती फूलमती तोल कइसे लागथे? तोर कनिहा देख के हमला लाज लागत हे, कइसे लागही? बहिनी मन घलो कम नइये। ब्लाउज के पीछू डहन एक हाथ के नाड़ा ओरमे रथे, जानो मानो लइका मन झुलना झुलही दई के हे बरोबर। हाथ गोड़ ला का कबे, आँखी कहा टेपरा मन नी बाँचत हे। मोला दुश्मनी नइये बहिनी हो, मैं बिनती करत हों, ये तन काबर मिले हे? सोई पावन, सोई सुभग शरीरा, जेहि तन पाई भजी रघुबीरा। देह धरे कर यह फल भाई, भजी राम सब काम बिहाई। वरना का होही, बन्नी की बन्नी पर लाखों निसार होते हैं, बन्नी जब बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। बस तन ला तै चमकाए, एम सुघर सेंट लगाए, पूरा उमर बिता डारे पर ओकर नहीं तो सुरता लमाए। बस पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, की भरी जवानी में ओ, जा डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, जा डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए। आदमी जियत भर केवल धन ला सकेलथे, धन, धन। कोन से धन? जे संग में जावे नहीं, अउ जे जाही तेन ला आदमी कमावे नहीं। ना कोनो गरीब के सहायता करे, ना कोनो भूखा ल भोजन खिलाए, ना कोनो ला दान करे। पगला, जिंदगी भर धन, धन, धन सकेले हस, आखिरी में मरथे त कार्ड म का लिखाथे, सुरता करो। फलाना राम इतने तारीख को निधन, निधन। ये धन धन कहत रहे का? तो टुरा मन घोषणा करवा दिस निधन कहिके। का काम के धन यार? जिंदगी जीने का मकसद कुछ खास होना चाहिए और अपने आप पे विश्वास होना चाहिए। ये जीवन यूं ही नहीं मिला है, जीवन जीने का अंदाज होना चाहिए। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए, ए दुखी ला देख के मन मा थोरको रे दया नहीं आए। ना सत्संगति किन्हा, न दान पुण्य दिन्हा, न सत्संगति किन्हा, न दान पुण्य दिन्हा, क्यों आनाकानी में ओ, जा डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, जा डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। न राम नाम लिन्हा, न परमारथ की अर्थ कीन्हा, काकर जिंदगानी में। जा डूब के, जा डूब के, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में, चुल्लू भर पानी में, चुल्लू भर पानी में, चुल्लू भर पानी में, चुल्लू भर। बोलो सीताराम भगवान की जय। बोलो लखन। अतकी हे। हम सब ला ये जीवन राम नाम के खेती करे बर मिले हे मोर भाई। अउ राम नाम के खेती कइसे होथे? त तुंहर घर के खेत ला परोसिन ला लेग के निंदवा डरबे, लेकिन ये जीवन में जे खेती हमन ला करना हे राम नाम के, ए खेती, खेती अपन सेती। ओ बो देस गहूं, चल देस कहूं नी हो सके। त ये खेती ल अपन ला करना पड़ही। अउ ये खेती जब अच्छा करथे आदमी, तो संसार में सफल कृषक के अवार्ड मिलथे। अब हमन ला कोनो राजनेता से कृषक अवार्ड नइ लेना हे, मालिक से अवार्ड लेना हे कि मालिक, ये तन ला जे उद्देश्य से दे रहेस, ओला मैं शानदार उपयोग करके तोर पास में आहूं। अउ आवा, ये राम नाम के खेती कइसे होथे? अब जाग ले मनवा चेत कर, आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी, चुका मूल ब्याज धन खोए, बहू को खाए हाँसी। जे किसान आलसी हे, ओकर खेत ल बीमारी खाही। आवव, ऐ आध्यात्मिक जगत के किसान, हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले अब तो जागो ऐ किसान। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। परिया झन तोर परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। सतकरम के नागर मा दया धरम के बइला जान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। फरिया झन तोर खेत कर। कुसंग के निंदाई कर ले भक्ति भाव के पानी मा। कुसंग के निंदाई कर ले भक्ति भाव के पानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। अब मिले हे मौका नेत धर, अब मिले हे मौका नेत धर, फरिया झन तोर खेत कर, फरिया झन तोर खेत कर। फरिया झन तोर खेत कर, फरिया झन तोर खेत कर। फरिया झन तोर खेत कर, फरिया झन तोर खेत कर, फरिया झन तोर खेत कर, फरिया झन तोर खेत कर। अब जाग ले मन मा चेत कर, अब जाग ले मन मा चेत कर, फरिया झन तोर खेत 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 कर। फरिया झन तोर, फरिया झन बोलो गौरी शंकर भगवान की जय। जोत ले जोत जला लेवा। मार लेन सठ आवा। बहिनी हो, ये प्रसंग में हमर जीवन के लिए का रहस्य छुपे हे, मैं उही लेके आपके बीच वो पंक्ति लाना चाहत हूँ। तो विभीषण के शरणागति कइसे होइस? हनुमान जी किहिस, विभीषण, तोर टिकट के रिजर्वेशन मैं करात हों, जतका बेर मौका ही ततकी बेर चढ़ के आ जाबे। अउ हनुमान जी का करिस? जल गई सारी की सारी लंका राख हो गई, जो सोचा भी ना था ऐसी बात हो गई। सब डहान उलट पलट लंका सब जारी, लेकिन एक विभीषण कर गृह नाही। विभीषण के घर ला बचा दिस गा। रावण ला पता चलिस, सब डहान तो भुंजा गे हे महाराज, विभीषण घर भर बांचे हे। अउ वो बेंदरा इंकरे घर गे रिहिस कथे रात कान मुंधरहा ले। अउ इही विभीषण हरे, जे बेंदरा ल मारे नइ जाय, दूत ला मारना उचित नइ हे कहत रिहिस, हमन ला कानून सिखोत रिहिस हे। अब समझ आगे, इंकर मन के सेटिंग हो गे रिहिस हे कि। रावण कथे, अच्छा, तब किहिस वा रे सठ, लात मारिन विभीषण ला। और पूज्य राम भद्राचार्य जी के अनुसार तो छह ठन लात कथे, लेकिन अतक लात खउवा नइ रिहिस होही कि लात मारत रह, मारत रह। लात मार के किहिस, जा, ते जेकर गुणगान गात हस, जतका मोला समझात रहे, ओकरे सन मिल जा। और तब विभीषण लंका छोड़ के गिस। सज्जनों, आज भी विभीषण बर एक पंक्ति कहे जाथे, घर के भेदी लंका ढाए। लेकिन मैं निवेदन करों, विभीषण हा सबके सामने में भरे दरबार में बता के किहिस कि महाराज, ते मोला खेदत हस तब जात हों, और मैं सबके सामने बता के जात हों, लेकिन अक्सर कहि देथे घर के भेदी लंका ढाए, पर विभीषण कोन ए? जगत में खूब किया जुल्म लंका वालों ने, हुए शिकार सीधे साधे भोले भालों ने। कुल का दीपक रोशन था ये हजारों में, चमकता पूर्णिमा के चांद जैसा तारों में। कीड़े पड़े थे बाकी सभी की चालों में, कीड़े पड़े थे बाकी सभी की चालों में, एक ही भक्त ऐसा था उन कंगालों में। नाम भक्त विभीषण जिनका, हरि के शरण में सदा रहता था मन जिनका। विभीषण कोन ए? त भक्त ए। जे समय रावण वरदान मांगिन त का किहिन, हम कहूं के मरही न मारे। कुंभकर्ण ल किहिस त वो किहिस, महाराज, मांगिस नींद मास सठ केरी, लेकिन विभीषण कर जब गिस तो ब्रह्मा जी कथे, कहहु पुत्र बर मांगहूं, तेहि मांगई भगवंत पद, चरण अमल अनुरागु। चरण कमल में अनुराग मांगे हे, लेकिन भगत होते हुए भी विभीषण राम के रोज दिन रटन करे, राम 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 जपे, लेकिन माता जानकी उही लंका में हे, तेला एको दिन मिले ल नी गे रिहिसे। काबर? जीव कर दुए ठन बाधा हे, एक अहमता के और दूसरा ममता के। विभीषण ला ओतका दिन ले लगे कि मोर भाई रावण सब बर कहीं होही, लेकिन मोर बर बड़ जोरदार हे भैया। मैं केहों त मंदिर बना दिस, ए मंदिर ला रावण बनवाए हे सज्जनों, विभीषण बर। मैं कथों त मंदिर बना देथे, मैं कथों त अगरबत्ती ला देथे, हूम ला देथे, अउ का चाहिए? विभीषण के ममता जावत नी रिहिसे, लेकिन जब अस कही किन चरण प्रहारा, जब गोड़ में परिस, लात में परिस नहीं, तब ममता टूटिस। त गोड़ चरण में परे ले, धक्का परे ले आदमी भगत नी बन जाय। अब आप याद करो, इही बात तुलसीदास जी ऊपर घलो लागू करथे कुछ अनजान में। ओ रतना जब फुंकारिस भैया, एक बात मारिस, अइसे बात बोलिस ते तुलसीदास संत बन गे कथे। केवल मईलोगन के केहे ल कोई संत बन जतिस नहीं, त पूरा छत्तीसगढ़ में 75% तुलसीदास बन जतिस। काबर? मैं नी कहत हंव, नारी बिबस नर सकल गोसाई, नाचहि नट मरकट की नाई। अइसे कोन पुरुष होही जेकर बाई एक आध घांव नी गुर्रात होही ओला? अब आप ला यकीन नी आय त परीक्षा लेके देख लो। एक झन राजा गांव म ऐलान करिस कथे, जे जे अपन बाई के बात मानथो ते एक लाइन में खड़े हो जाओ, और जे अपन बाई के बात नी माने ते अलग लाइन में खड़े हो जाए। गांव भर के पुरुष मन एक लाइन में अपन पत्नी के बात मानथे ते में खड़े रहे, एक झन डोकरा बगल में। अच्छा, एक आदमी हे यार जे हौसला रखे हे। तुमन का वाला हो? हमन अपन पत्नी के बात मानथन महाराज। त बबा, ते अपन पत्नी के बात नी मानस? बिल्कुल नी मानों। त ए डहन कार खड़े हस? हमर बाई केहे हे, सब झन खड़े रही तेती मत खड़े रबे, नी जान डरही कहिके। ले, त दुनिया में अइसे कोन हे? अउ अइसना होतिस तो सज्जनों, मैं निवेदन करना चाहत हों, एक संगरा जे दिन संत के बात अउ चरण के लात परे तब याद आथे भगवान ह। विभीषण ल ओतका दिन ले रावण ह अच्छा लागे, ममता बांचे रिहिसे। संत के जब बात परिस हनुमान जी के, त ओकर अहमता अउ ममता हे तेन संगरा जब जुड़िस, मिट गे और चलिस राम की ओर। कइसना? चलेउ हरषि रघुनायक पाही, करत मनोरथ बहु मन माही। विभीषण अपन चार झन मंत्री मन ला संग में लेके जाथे। काक दिन गे रिहिसे? पौष चतुर्थी कृष्ण सुहाई, आए शरण विभीषण धाई। पूस के महीना में कृष्ण पक्ष चतुर्थी के तिथि हे, जब विभीषण भगवान के शरण में आवत हे लंका ले ए पार, और विभीषण ह जब शरण में आथे त कइसे आथे? मने मन सोचत हे, मैं जाहूं त का होही? देखिहौं जाई चरण जल जाता। आज मोला मोला वो परमात्मा के चरण के दर्शन होही भगवान। मने मन सोचे, कोन से चरण के? जे पद परसी तरी ऋषि नारी, जे चरण ऋषि नारी अहिल्या जेकर से तर गे। दंडक कानन पावन कारी, जे पद जनक सता उर लाए, कपट कुरंग संग धर धाए। हर उर सर सरोज पद जेही, अहो भाग्य मैं देखहूँ तेही। छै झन ला सुरता करत आत बहिनी हो। सबसे पहिली किहिस अहिल्या ला, अहिल्या अउ भगवान शंकर ला। भगवान शंकर ला याद करिस कि जे भगवान शंकर हा हर उर सरोज पद जेई, भगवान शंकर जे चरण कमल ला अपन हृदय में सदा बसाए रथे, आज ओकर दर्शन करहूं। विभीषण कथे, मोर औकात भगवान शंकर अतका नइ हे। काबर शंकर जी वो हरे, जेहा काम हा आम के पत्ता के ओट में लुकाय रही, तेला देख डरिस अउ ओला भस्म कर दिस। लेकिन मोर तो कामना हे, शिव जी के बरोबर नइ हो सकों। तब सुरता आइस, अहिल्या वो हरे, जे देवराज इंद्र हा काम के रूप में छल करे बर ओकर पति के वेश बना के गे रिहिस, तेला नइ जान पाइस। तो जहां निष्कामता के श्रेणी में भगवान शंकर हे, त काम ग्रसित अहिल्या हे। दूसरा तरफ किहिस माता सीता, जे रावण ला तिनका देखा दिस, निर्भय अतका रिहिस कि तृण धरि ओट कहत बैदेही। निर्भय के मूर्ति आय माता सीता, त भय के मूर्ति आय मारीच। एक तरफ दंडक बन ला याद करिस, त दंडक बन कोन ए? अहंकार ए। त भरत कोन ए? तब किहिस अहंकार शून्य हे भरत। त ये छै झन ला याद करके ये कहना चाहत हे कि भगवान हा सबसे ऊंचा ल मिलथे, त सबसे ऊंचच मन के नो हे भगवान, सबसे निम्न श्रेणी के ल घलो मिल जथे, अर्थात ओ श्रेणी महूं आथों, त महूं ल मिल जही का? जिन पायन के पादुकहीं भरतु रहे मन लाय, ते पद आज बिलोकिहौं इन नैनन अब जाय। ए भरत, ये विभीषण हा पूरा समुद्र ला पार करत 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 सोचत हे, अउ जइसे समुद्र के ओ पार गिन, एही विधि करत सप्रेम विचारा, आयहु सपदहि सिंधु एहि पारा। कपिन विभीषण आवत देखा, जाना को रिपु दूत विशेषा। सब बेंदरा मन देखत रहय वो, ऊपर ले तेला। अब बेंदरा मन ऊपर ले आत तेला देखही, तब सोचो बेंदरा मन के का स्थिति रथे। बेंदरा मन हा बड़ा चंचल रथे, नकल मारे के अब्बड़ गुण हे। बहिनी हो, एक ठन कथा आप सब सुने हो, जे समय राम राज्य होइस, माता सीता हा कटहर साग रांधे रहय वो, कटहर साग। सब बेंदरा मन ला लाइन से बइठार के पोरसिस, अब्बड़ सेवा करे हो बेटा, आज मोर हाथ से खाव। त पहिली नंबर में बेंदरा बइठे रहय, सब झन लाइन से बइठे, तेमन देखे कोन कइसे करही यार, पहिली कोन कइसे करही। त हनुमान जी ह मुखिया हे जी, हनुमान जी साने बर अइसे पिचकिस त कटहर के बीजा ऊपर डहन चढ़ गे, अइसे ढुर्र के गिस नहीं, सब बेंदरा मन अपन कटहर ल अइसे फेंके कथे। त मैं निवेदन करना चाहत हूँ, बंदर बड़ा चंचल होथे। आज जइसे विभीषण ला देखिस, ये दोनों ल एकर सेती जोड़ना चाहत हूँ, विभीषण हरे जीव अउ बंदर हरे मन। अब ये मन अउ जीव के बड़ा अटूट संबंध हे सज्जनों। भगवान कृष्ण गीता में कथे, हे अर्जुन, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः। जीव के बंधन का कारण है तो मन, और जीव के मोक्ष का कारण है तो मन। मने हरे जे हमला बंधन में डारथे, मन ही हरे जे मोक्ष कराथे। आवव, सब बेंदरा मन हा घेर लीस, अउ घेर करके महाराज सुग्रीव ला किहिस, महाराज, एकर का किया जाए? कहा सुग्रीव सुनहु रघुराई। सुग्रीव किहिस, एमन ला घेर के रखो रे, दौड़त गिस भगवान राम कर। कहा सुग्रीव सुनहु रघुराई, आवा मिलन दसानन भाई। दसानन के भाई तोर से मिले बर आहे महाराज। अब इहां जे शब्द हे तिकर चयन करना ना, बाबा तुलसी के लेखनी देखना। गीस त विभीषण किस होही, मैं रावण के भाई हों, मोर नाम विभीषण हे कहिके। त सुग्रीव नी बताइस विभीषण ला, आवा मिलन दसानन भाई, दसानन के भाई तोर से मिले बर आहे महाराज। राम जी किहिस त ते बता के का कहना चाहत हस सुग्रीव? अरे वो दसानन के भाई हे। त राम जी कथे, ओमे का बात हे, वो दसानन के भाई हे, त मैं सहसानन के भाई हों, शेषनाग के, जेकर हजारों ठन फन हे। अउ ओ दसानन के छोटे भाई हे, त मोर छोटे भाई सहसानन हे, एमे का डरे के बात हे? ते नी जानस न महाराज, जानी न जाई निसाचर माया। ओ निसाचर हे। राम जी किहिस, देख सुग्रीव, निसाचर हे कहिके मत डरवा, काबर? ये लक्ष्मण ला जानथस? सखा निसाचर जेते, लक्ष्मण ह नहीं निमिष मह टेके। जतका निसाचर हे ते लक्ष्मण एक निमिष में मार सकथे। महाराज ते समझत नहीं हस न यार, का हे? काला? अरे वो रावण के भाई हे, दसानन के भाई, 10 ठा मुड़ी वाला के, 10 मुड़ी के भाई हे। अउ मानस में याद रखू ना, रावण 10 वाला हे त राम हा घलो 10 वाला के बेटा हे। विभीषण हा 10 वाला के भाई हे अउ राम हा 10 वाला के बेटा हे। एक ल कथे दशरथ अउ दूसरा ल कथे दसानन। सुग्रीव किहिस, महाराज, मैं ये बताना चाहत हूँ, राजनीति के दृष्टि से सोच, वो 10 मुड़िया के भाई हे अउ ते दशरथ वाला अस, त दूनों कहूँ मिलन हो जही, दूनों के विचार मिलही? वो निसाचर पक्ष वाला हे महाराज। राम जी किहिस, देख सुग्रीव, मोर शरण में जे आ जथे, अउ वो तो अच्छा बात हे, मैं एकरे बर जनम धरे हों किहिस। जतका दसानन के भाई हे तेन हा दशरथ कुल में, परिवार में शामिल हो जाए, एकरे बर राम के अवतार होहे। अउ आवा, तब सुग्रीव जे चाल चलिस ओकर नाम हे भेद हमार लेन सठ आवा, जेकर चर्चा करबो। चलो एक ठन गीत गाथन, फेर आरती के बेरा होवत हे। बोल लखन श्री रामचंद्र की जय।